بسم الله الرحمن الرحیم۔ अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार, या मुदब्बिरल लैलि वन नहार, या मुहव्विलल हौलि वल अहवाल, हव्विल हालना इला अहसनिल हाल। या मुक़ल्लिबल क़ुलूबि वल अब्सार,
يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال يا مقلب القلوب والأبصار يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال يا مقلب القلوب والأبصار يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال يا مقلب القلوب والأبصار يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال يا مقلب القلوب والأبصار يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال يا مقلب القلوب والأبصار يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال يا مقلب القلوب والأبصار يا مدبر الليل والنهار يا محول الحول والأحوال حول حالنا إلى أحسن الحال